सब्सक्राइब करो दिलीप सर्वज्ञा एंटरटेनमेंट चैनल के घंटी के निशान से जरूर दबाओ। हम ऑडियो वीडियो देखवा ये बहिना यो पारी के चोटकल ना अपुर बहरे कइले कमाल पारी के चोटकल ना और हवाले कइले कमाल के बहिना
भूत परे बराती झार गैया साथी भूत परे बराती झार गैया साथी जो पर के भूत परे बराती देख के छाती और के भूत परेत बराती देख के धार गई छाती के बहिना